नाज़रीन, इलेक्शन कमीशन पीटीआई जे 11 मेंबरनि जूं इस्तीफ़ाऊं क़बूल करे वरितियूं आहिनि। 9 तकनि में 25 सेप्टेम्बर ते ज़िमी चूंड कराइण जो ऐलान कयो वियो आहे। उन हवाले सां असां वीडियो लिंक ते मौजूदु आहे। इस्लामाबाद मां धरती टीवी जो ब्यूरो चीफ नज़ीर चारण। जी नज़ीर, ॿुधाइजो त इलेक्शन कमीशन पीटीआई जे 11 मेंबरनि जूं इस्तीफ़ाऊं क़बूल करे वरितियूं आहिनि। कहिड़ा तफ़सील आहिनि इन हवाले सां? जी बिल्कुल, इलेक्शन कमीशन तरफां जेके हुकूमत तरफां पीटीआई जे मुस्तफ़ी मेंबरनि जूं जेके इस्तीफ़ाऊं इलेक्शन कमीशन ॾांहुं मोकिलियूं वेयूं हुयूं 11 ॼणनि जूं, उन्हनि मां अॼु इलेक्शन कमीशन तरफां इहो ऐलान कयो आहे त जेके 11 मेंबरनि मां 9 जेके मुस्तफ़ी मेंबरनि जूं इस्तीफ़ायूं हुयूं उन्हनि जूं जेके चूंडियूं आहिनि 25 सेप्टेम्बर ते कराइण जो ऐलान करे छॾियो आहे। ऐं इन सिलसिले में इलेक्शन कमीशन तरफां जेको आहे सो नोटिफिकेशन जारी कयो आहे। इन सिलसिले में जेको आहे सो जेके डॉक्यूमेंट्स या कागज़ जेके नामज़दगीअ जा आहिनि उहे जेके आहिनि सो 10 अगस्त खां जमा कराया वेंदा ऐं 17 अगस्त खां इन्हनि डॉक्यूमेंट्सनि जी जेको आहे सो जांच पड़ताल कई वेंदी ऐं 25 सेप्टेम्बर ते 9 हल्कनि में जेके क़ौमी असेंबली जे पीटीआई जे मुस्तफ़ी मेंबरनि जूं जेके इस्तीफ़ाऊं क़बूल कयूं आहिनि उन्हनि जूं जेके इलेक्शन आहे ज़मीनी चूंडूं आहिनि उहे जेके सो 25 सेप्टेम्बर ते कराइण जो ऐलान कयो वियो आहे। हुकूमत तरफ़ां जेको आहे सो कुझु ॾींहं पहिरीं जेको आहे सो पीटीआई जे मुस्तफ़ी 11 मेंबरनि जूं जेके आहिनि सो इस्तीफ़ाऊं इलेक्शन कमीशन ॾांहुं उमाणी वेयूं हुयूं ऐं इहो हुकूमत तरफ़ां मुतालबो कयो वियो हो त असां जेके इस्तीफ़ाऊं इलेक्शन कमीशन ॾांहुं उमाणियूं आहिनि उन्हनि ते जेके आहिनि सो ज़मीनी इंतख़ाबात या चूंडूं कराई वञनि। जंहिं बैदि अॼु इलेक्शन कमीशन तरफ़ां बाज़ाब्ता तौर ते इहो ऐलान कयो आहे त जेके मुस्तफ़ी मेंबरनि जूं जेके हुकूमत तरफ़ां 11 मेंबरनि जूं इस्तीफ़ाऊं मोकिलियूं वेयूं उन्हनि मां 9 जूं जेके आहिनि सो इस्तीफ़ाऊं मंज़ूरु कंदे उन्हनि ते जेको आहे सो 25 सेप्टेम्बर ते ज़मीनी चूंडूं कराइण जो ऐलान कयो वियो आहे। ऐं इन सिलसिले में जेके 9 मेंबर आहिनि जेके इस्तीफ़ाऊं मंज़ूरु कयो आहिनि जिते ज़मीनी चूंडूं थींदियूं जंहिंमें कराची, पेशावर, मर्दान ऐं शामिल आहिनि उते जेके आहिनि सो मजमूई तौर ते 9 जेके आहिनि सो ज़मीनी हल्कनि में जेको आहे सो चूंडूं कराए वेंदियूं। इन सिलसिले में जेके डॉक्यूमेंट्स आहिनि कागज़ नामज़दगी जमा कराइण जो जेको तरीक़ेकार आहे उहो 2 अगस्त खां कागज़ जमा कराए वेंदा ऐं 17 अगस्त खां डॉक्यूमेंट्स जेके जांच पड़ताल आहिनि उहे जेके आहिनि सो उन्हनि जी 17 अगस्त खां जांच पड़ताल कई वेंदी। उन खां पोइ जेको आहे सो 22 अगस्त ते जेको आहे सो इन्हनि जेके उमेदवार जेके इन ज़मीनी चूंडुनि में हिसो वठंदा उन्हनि जो ऐलान कयो वेंदो ऐं 25 सेप्टेम्बर ते जेको आहे सो ज़मीनी चूंडूं कराए वेंदियूं। मां तव्हांखे हिकु दफ़ो ॿीहर ॿुधाईंदो हलां त इलेक्शन कमीशन तरफ़ां जेके हुकूमत तरफ़ां पीटीआई जे मुस्तफ़ी मेंबरनि जूं जेके इस्तीफ़ाऊं इलेक्शन कमीशन में उमाणी वेयूं हुयूं उन्हनि में उन मां जेको आहे सो इलेक्शन कमीशन 9 हल्कनि में जेको आहे सो क़ौमी असेंबली जे 9 हल्कनि ते चूंडूं ज़मीनी कराइण जो ऐलान करे छॾियो आहे ऐं 25 सेप्टेम्बर ते ज़मीनी चूंडूं कराई वेंदियूं।